भतिचा थुयां स्व। साधु, साधु, साधु। बिस्तारं क्वय् का। चाउमिन। चाउमिन छकः। चाउमिन, चाउमिन। Thank you. सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो, उजुपटिपन्नो भगवतो सावकसंघो, न्यायपटिपन्नो भगवतो सावकसंघो, सामीचिपटिपन्नो भगवतो सावकसंघो, यदिदं चत्तारि पुरिसयुगानि मस्त ग्व? तकिन वः जे। तकिन छ्याउ खा। या खन। बाबु वा। अष्ट प्रकार धुन, अष्ट प्रकार धुन। ए, रामकुमार दाइ। तारादेवी मानन्धर भटेपाल। तारादेवी। मधुमेरी देवी सिंह, तारादेवी सिंह, कयातःगु न्हापा कयातःगु। लक्ष्मी साइन दलासी। अनं लिपा राधिका साई, दानवीर शाक्य, सरिता, सरिता। राधिका महर्जन सीता पाइला। राधिका महर्जन सीता पाइला। हरिमाया महर्जन। हरिमाया महर्जन। हरिमाया महर्जन। हेरामाया, हेरामाया रक्तिना मल्ल। हेरामाया। ततियम्पि धम्मं सरणं गच्छामि। ततियम्पि संघं सरणं गच्छामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि। सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणी सिक्खापदं अनं लिपा छकः चाहिँ आः स्वागत यायेत्यना। उकिं चाहिँ जि दनाः थथे च्वनाः यायेबलय् चाहिँ आः छिकपिन्सं खनी मखु, जिं नं छिकपिं खनी मखु ला। आः स्वागत यायेत्यनागु जिं हे छाय् धाःबलय् आः जिं छम्ह छम्ह दथुइ म्हस्यू नि। छम्ह छम्ह दथुइ म्ह नं स्यू, गनं वःगु धइगु नं स्यू, सुया काय् म्ह्याय्‌पिं धइगु नं स्यू ला। उकिं जि दनाः हाकनं छकः थौं थ्व कार्यक्रमय् कठिन दान धइगु चाहिँ आः न्ह्याबलें न्ह्याबलें जुइगु दान मखु। वर्षय् छकः जक जुइगु। भगवान बुद्धं अष्ट महाकुशल धकाः च्यागू कनातःगुलिं कठिन दान एक नम्बरयागु दान खः। दुई नम्बरयागु दान खः अष्टपरिष्कार। तालुकुल हालादी मते। अपे मे कठिन पिंकमत තමන්ගේ කාලෙ වෙන් කරගෙන වැඩ බහුලව තිබියදී මේ බොහොම ଐතිහාසික පන්සලක් මේක. මේ පන්සල පටන් අරගෙන අවුරුදු 54ක් වෙනවා. මේ පන්සල පටන් ගත්තේ අපේ පුරාවිද්‍යා චක්‍රවර්ති, පුරාවිද්‍යා පිළිබඳව චක්‍රවර්ති ඒ සුදර්ශන හාමුදුරුවෝ තමයි මේ පන්සල පටන් ගත්තේ. ඒ නිසා අද මේ කඨින පින්කමේදී තමන්ගේ කාලය වෙන් කරගෙන කාර්ය බහුලව තිබියදී මේ ଐතිහාසික මේ ගණ මහා විහාරයට පැමිණීම ගැන අප ඉතාමත්ම සන්තෝෂ වෙනවා, සාදරයෙන් පිළිගන්නවා. අපේ ලංකාවේ තානාපතිතුමී අපේ WS Perera මිනිවිද මේ කඨින පින්කමට පැමිණීම ගැන, විශේෂ අමුත්තා හැටියට පැමිණීම ගැන අපි ඉතාමත්ම සන්තෝෂ වෙනවා. පොඩ්ඩක් නැගිටලා, කත්ව දනාතන ශ්‍රී ලංකන් රාජදූත WS Perera. अनं दक्वं च्वंम्ह सार्क डाइरेक्टर, सार्क देश धकाः स्यू ला, उकी चाहिँ श्रीलंका, सेक्रेटरी, फर्स्ट सेक्रेटरी श्रीलंकन एम्बेसी, दिनेशा समरसिंह। निरोशा ग्वय् दी दादा, अतुदम बेलो। निरोशा ग्वय् दी। निरोशात अपि सादरेन पिलिंगन्ना। ए वगेम अपे भण्डार महात्म्यके, नौना महात्म्य अपि इनामत्म सादरेन पिलिंगन्ना, धरो देन्ना पिन्ना। अनित लिकिना इनाम कान्ति। हाँ? गीता। गीता। वय्कलं श्रीलंकन एम्बेसी खः, सकसियां छकः साधुकार दइ। हानं छकः थन चाहिँ आः झी गण महाविहारया प्रति श्रद्धा तयाः, आस्था तयाः, कठिन दान। लुमंकाः तयादिसँ, न्ह्याबलें झी मुखाष्टमी खुन्हु कठिन दान बीका। छिकपिनि न्ह्याबलें लुमंकाः तयादिसँ, तःधंगु दिं नि मुखाष्टमी। पशुपतिं च्वंम्ह महाद्यःयात झी भगवान बुद्धया मुकुट पुइकीगु दिं नं थौं मुखाष्टमी धकाः धाइ हला। त वय्कःपिन्त खादा छगू छगू बियाः चाहिँ सहयोग बीत रमण श्रेष्ठं खादा छगू छगू लःल्हाना। न्ह्यःने वा, न्ह्यःने वा, एकदम कसमस्यां छन्हु छु। ज्याथि मदुगुलिं बिस्तारं वये, कटअफ लाइन। कटअफ लाइन। अबे पिलिगेनी। सकसियां छकः साधुकार धयादिसँ। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। धूपेन सुगन्धिना पूजय्ये पूजनीयानां पूजाभाजनं जाति जरा व्याधि मरणं परिमोक्षिष्यामि। इमिना पुञ्ञकम्मेन मा मे बालसम उपासक उपासिकापिं, झीसं चाहिँ आः बुद्ध पुजा याये धुन। अनं लिपा कठिन चीवर दान बीगुया महत्त्वया विषयत कयाः थन चाहिँ आवसो बोधि ज्ञान विश्व शान्ति विहारया चाहिँ कठिन दान अवसरय् लिपा इपिं भिक्षुपिन्त भगवान बुद्धं छपु उपदेश कनाबिज्याःगु दु। उगु उपदेशयात अनवद्यंगी देशना धकाः धाइ। उगु देशना अनुसारं भगवान बुद्धं थ्व संसार गुलि ताहाकः, थ्व संसारय् झीपिं च्वःप्वः सी मदुगु, खने मदुगु अजाःगु संसारय् झीपिं गुलि जन्म काये धुन, गुलिं मनूया रूपय्, गुलिं जनावर, सा, मे, द्वहं आदि रूपय् जन्म काये धुन। सिना, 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 अजाःगु कथं थ्व मिखा ख्वबि बाः वय्‌का वये धुन। अजाःगु संसारयात अजाःगु हि बाः वय्‌कूगु, छ्यं त्वाःल्हाका वये धुंकूगु, ख्वया वये धुंकूगु हि आदि जक मुंका तःसां नं संसारयागु महासागरयागु लः स्वयाः नं यक्व जुइ धुंकल। अज्याःगु निंतिं भिक्षुपिं थ्व संसारय् अजाःगु च्वःप्वः सी मदुगु संसारपाखें मुक्त जुयावने ज्यू, मुक्त जुयावने ल्वः धकाः भगवान बुद्धं थ्व अनवद्यंगी सूत्र देशना यानाबिज्याःगु खः। अनवद्यंगी सूत्र देशना यानाबिज्याये न्ह्यः तक इपिं 30 वर्गीय भिक्षुपिं गुलिं सोतापन्न, गुलिं कनाबिज्याःगु अवस्थाय् तिनि इपिं भिक्षुपिं अरहन्त जुयाबिज्याःगु घटना छलपोलपिन्सं बराबर धइथें न्यनाबिज्याःगु नं दयेमाः। आः थ्व अनवद्यंगी सूत्र झीसं संसार गुलि ताहाकः, आः झीसं मस्यू नि, झी गुबलेंनिसें जन्म कयाः वयागु, झीपिं गुलि तक म्वानाच्वने धइगु झीसं स्यू ला? सुनानं मस्यू ला। झीसं गुलि तक झी छु छु जन्म कयाः वये धुन, मनू रूपय् गुलि जन्म कयाः थःगु म्ह च्यंक वंका बिज्याःगु अवस्थाय्, आनन्द भन्तें नं न्यना बिज्याःगु अवस्थाय् भगवान बुद्धं व हे मांफायात, मांम्ह फायात आधार यानाः आनन्द, थुम्ह मांफा खः ला धकाः न्यना बिज्याःगु। अले उगु अवस्थाय् थुम्ह मांफा थ्व न्हापा न्हापाया इलय् थ्व मेमेगु अवस्थाय् जन्म कयाः वःम्ह खः धकाः। अले उपमा रूपय् जन्म कयाः वःम्ह अवस्थाय् लिपा उम्ह व राजकुमारी परिव्राजिका जूवन अथवा राजकुमारी रूपय् व गृह त्याग यानावन, अथे झी परिव्राजिका जूवन। परिव्राजिका जूवंगु अवस्थाय् लिपा व झी टोयलेट वनाच्वंगु अवस्थाय् अन तुं अय् खनाः उगु अवस्थाय् छगू ध्यान लाभ जूगु। ध्यान लाभ जुयाः व प्रथम ध्यानय् लाभ जुयाः लिपा व अनं लिपा ब्रह्मलोकय् जन्म जूवन। थ्व छगू झी मनुष्य अवस्थाय् चिचिधंगु कुशल पुण्य अवस्थाय् नं जन्म उगु अवस्थाय् नं व छगू दुःखं मुक्तगु अवस्था मखु नि, थ्व ब्रह्मलोक तक नं। अन जन्म जुइ धुंकाः थःगु दुःखं मुक्त जुइ मखुनि, गुलि तक अरहन्त जुइ मखुनि, उगु अवस्थाय् तक संसारय् चाचाः हे चाचाः हिलाच्वने माःगु। अनुरुद्ध भन्ते, मेमेपिं भन्तेपिं, थकालिपिं भन्तेपिं भो भिक्षाटन बिज्याःगु अवस्थाय् उम्ह उपासिकायात खंगु अवस्थाय् उम्ह भन्तें नं धया बिज्याःगु। उम्ह उपासिकायात खनेसाथं हे धया बिज्याःगु, स्व, न्हापा भगवान बुद्धया पालय् फाया रूपय् जन्म कयाः वःम्ह आः मन्त्रीया कलाःया रूपय् च्वनाच्वन, गुलि आश्चर्य धकाः उकथं व भन्तें नं धया बिज्याःगु। नेपालं वंगु छु ले? सुखी जुल धकाः झीसं मनमनं झीसं धयाच्वनेगु। थुकथं फुले जूसा फुले जुयाच्वन, सुखी जूसा सुखी जुयाच्वन, सुखी जुयाच्वन, फुले जुयाच्वन, सुखी जुयाच्वन धकाः निरन्तर रूपं लिपा मदय्क झीसं मन पिहां मवंसे, पिहां मछ्वसे झीसं थःगु मनयात ख्वातय् छुयाः फुले जूगु, सुखी जूगु झीसं चाय्काच्वना बिज्यायेगु। थःगु म्हयात तप्यंक तयाः, छ्यं तप्यंक तयाः झीसं अथे च्वना बिज्याहुँ। झीसं म्ह तप्यंक तयागु अवस्थाय् कः फुले जूगु, सुखी जूगु चाय्केत झीसं ग्वाहालि जुइ। व थें नं छलपोलपिं सकसितं नं निरोगी सुस्वास्थ्य दीर्घायु मंगल कामना यायेगु उपदेश अनुरोध प्रचार गर्छौँ। उपासक उपासिकापिं, दी फयेमा, निरोगी दीर्घायु जुइमा धकाः सकस्यां छकः साधुवाद बी। का आः चाहिँ झीगु मुख्य ज्याझ्वः, मुख्य ज्याझ्वः चाहिँ आः झीगु न्ह्यःने दं वयाच्वंगु दु। आः थ्वगु चाहिँ आः कठिन चीवर दान। झी उपासक उपासिकापिं यक्वस्यां नं जो याये थाकु धयागु चाहिँ छगू शब्द खः थ्व कठिन। मेगु शब्द याये थाकु धायेगु स्वयां नं प्रक्रिया पुरे याना। वर्षावास च्वनेमाल, वर्षावास मस्यंकुसे च्वनेमाल। वर्षावास पूवंक त्वने धुंकाः तिनि चीवर छकः ल्हातय् कयादिसँ। कठिन चीवर ल्हातय् कयादिसँ। कठिन चीवर, आम अष्टपरिष्कार मखु, कठिन चीवर जक ल्हातय् कयादिसँ। छन्हु दनाः निन्हु दनाः थौं गु कठिन चीवर दान बीगु दिं थ्यन। जिं छिकपिन्त थ्व हे धाये कि वय्कःपिन्सं दान बीया लागि धाता च्वयादीसां नं छिकपिं सकलें चाहिँ थौं थ्व थासय् झायाच्वंगु धयागु हे भगवान बुद्धं छगू उपमा बियातःगु दु का, थ्व उपमा लुमंकाः तयादिसँ। सुनानं खिउँसे क्वथाय् मैनबत्ती छपु च्याका तइ। व छपु मैनबत्ती च्याका तःथाय् मेपिन्सं मैनबत्ती थपय् याः वइबलय् छपु मैनबत्ती च्याका तःगु जः डबल टेबल चौबर जुइ थें वय्कःपिन्सं याःगु जूसां नं छिकपिं झायाच्वंगु धयागु हे छिकपिन्त नं बराबर पुण्य दइ। भगवान बुद्धं धयातःगु दु कि सुनानं भिंगु ज्या याइबलय् खासं यात का, धन्य यात का, न्ह्याबलें न्ह्याबलें याये फयेमा धकाः उलि जक मनय् स्वां हय्के फःसां नं तेऽपि पुण्यस्य भागिनो, इमित नं लाके बराबर पुण्य दइ। उकिं थौं गुलि नं छिकपिं चाहिँ गन महाविहारया चाहिँ शर्त तया मनय् तयाः दान बीगु का, छकः साधुकार दइ। कठिन दाता परिवारपिन्त नं यक्व कुशल पुण्य लाभ जुइगु जुल। अथे नं कठिन दानय् सहभागी जुयाः बिज्याःपिं झी सल्पपिं उपासक उपासिकापिं सकलें नं थुगु पुण्य कार्यय् सहभागी जुयाः च्वना बिज्याःगु दु। सल्पपिं नं यक्व कुशल झी दाता परिवारपिं सहित झी सल्पपिं सकसिनं नं नापं नापं धया बिज्याहुँ। इमं कठिनचीवरं भिक्खुसंघस्स देमं कठिनं पट्ठरितुं। इमं कठिनचीवरं भिक्खुसंघस्स देमं कठिनं पट्ठरितुं। इमं कठिनचीवरं भिक्खुसंघस्स अनुमोदन्तु। साधु, साधु, का दान बीबलय् छकः सकस्यां नं तःधंगु साधुकार। का उपासक उपासिकापिं, भिक्षु महासंघयात कठिन चीवर दान बीगु ज्याझ्वः क्वचाल। आः अनं लिपा अष्टपरिष्कार दान। आः न्हाचः गुलिं गुलिंसित थन अष्टपरिष्कार मथ्यंनि। आः नां अष्टपरिष्कार गुलि नं थौं थन बिहारय् दान जुल। व अष्टपरिष्कारं उठे जूगु 1500 ध्यबा, 1500 ध्यबा थ्व बिहारयात वनीगु मखु। चन्दा तयादीगु दु हला। चन्दा तयादीबलय् मनय् गय् जुइ धाःसा, जिगु नां छकः न्यंकूसा ज्यू ला धकाः बिचाः। जि भन्ते जुयाः हे जितः अय् बिचाः वः धाःसा, छिकपिं गृहस्थीपिं, झी नां मकाःबलय्, नां मवःबलय् ल्वःमछिनी। उकिं चाहिँ न्हाचः चीवर वःपिन्त नं, छिकपिन्त चीवर बी ला। थथे न्हापां चाहिँ थन कठिन दातापिनिगु पाखें 25 झ्वः अष्टपरिष्कार। नां कयाः बुद्धरत्न डंगोल गोपाल, त्रिरत्न डंगोल गोपाल, आनन्द डंगोल गोपाल, माणिक डंगोल गोपाल, चम्पादेवी डंगोल रविभवन, शिवशंकर डंगोल भैंसेपाटी, रमा मानन्धर बालाजु, गौरीशंकर डंगोल बापल क्यानाडा, मोहन माया महर्जन बबरमहल, अन चाहिँ या क्यानाडा धाःगु जि, क्यानाडा वनाच्वंम्ह जि मां बागेश्वर, पूर्णमुनि नानी बज्राचार्य भोटेबहाल, सन्तुमाया महर्जन मैलाबारी, सुभद्रा श्रेष्ठ वटु, हेराकाजी मय्जु महर्जन भोटेबहाल, नारामाया महर्जन ब्रह्मटोल तःननी, नानीबेटी महर्जन लस्कःननी, रविन्द्र शाक्य लगन, शान्ति शाक्य लगन, वय्कःपिं निम्ह श्रीमान श्रीमतीपिं खः। मंगलदेवी मानन्धर कालीमती, सरस्वती मानन्धर कालीमती, कुलदेवी महर्जन तःननी, दिवंगत पटाचारा गुरुमांया नामं धकाः वय्कःया म्ह्याय् तारा शाक्य ह्यूमत, शान्ति शारदा मानन्धर बनबहाल, अशोक शोभा आशु महर्जन सानेपा, छुं दिं लिपा चाहिँ आः थन आशु धाःम्ह अस्ट्रेलिया वनेत्यंगु दु, व म्ह्याय्या नामं धकाः थन चाहिँ सानेपा, माहिला मायादेवी महर्जन गण्डबहाल, करुणामुनि ज्ञानेरा स्थापित पुतलीसदन, गंगा शिलाकार चपली, शशि संगीता तुलाधर, स्वर्गीय वीरेन्द्र कुमार मानन्धर स्मृति नयाँ बानेश्वर, स्वर्गीय सानुमाया मानन्धर पुण्य स्मृति कमला मानन्धर, तिमिला मानन्धर जन्मदिनको, थौं वय्कःया जन्मदिन नं जुल, बागबजार। ज्ञानीमैया महर्जन नागपोखरी, पूर्णदेवी शाक्य झोछेँ, बुद्धिमाया नेवाः, स्वर्गीय भद्रिया नामं चल्खु, स्वर्गीय हेराकाजी नामं छोरी महर्जन, राजाभाइ, बांलाक न्यनादिसँ ला। आः पात्र कयाच्वंबलय् छिकपिन्सं दान बी धकाः मोती तये साय्‌म्ह हे दान ब्यूगु बराबर जुल। उकिं आः पात्र थन हयाच्वंबलय् छु जुइ धाःबलय् तसकं हुल जुइ का। उकिं आः चीवर दान बियादिसँ ला। अले अष्टपरिष्कार दान बीपिनिगु पात्र दक्वं गन तयातःगु दनि ला, छिपिं भोजन यानाः थाहां वयेबलय् छिपिन्सं पात्र दान बियादिसँ। आः चीवर जक दान बियादिसँ। आः पात्र हयाच्वंबलय् थन भद्रगोल जुइगु जुइ स्यू। झी उपासक उपासिकापिं दान बीत अले हुलकुल जुइ, अन टाइम नं मदये धुंकल ला। का हाकनं छकः अष्टपरिष्कार दान बीपिनिगु नां धाये धुन। दातापिं सकसित नं, छिकपिनि परिवारपिं सकसित नं थ्व दान ब्यूगु पुण्य प्रतापं मर्यादा जिं धाःधाः तयाः थ्व अष्टपरिष्कार दान यात। सकसिनं छकः साधुवाद दिसँ। इमं सअट्ठपरिक्खारं भिक्खुसंघस्स देम। इमं सअट्ठपरिक्खारं भिक्खुसंघस्स देम। इमं सअट्ठपरिक्खारं भिक्खुसंघस्स देम। इदं मे पुञ्ञं आसवक्खयावहं होतु। इदं मे पुञ्ञं निब्बानस्स पच्चयो होतु। इदं मे पुञ्ञं सब्बे सत्ता अनुमोदन्तु। साधु, साधु। का भन्तेपिन्त छकः अष्टपरिष्कार छकः न्ह्यःने बिज्याहुँ का, भन्तेपिं छकः न्ह्यःने बिज्यानाः ल्हातय् कयाः बिज्याहुँ। लक्ष्मी प्रजापतिया नां छु तयातःगु खः? होला। आः कालकुलु हुल हालादी। इमिसं दान कयाबिज्याइ। सानुमाया महर्जन उपासिका गन दु, तले थाहां वयेमाल। झी विहारय् चाहिँ आः निर्माण जुयाच्वंगु चैत्ययात चन्दा तयेगु इच्छा यानादीगु खः। सानुमाया महर्जन थन झी विहारय् झायाच्वनाच्वंपिं यक्वस्यां नं झीगु चाहिँ आः विहार बने जुइ धुंकल, चैत्ययात धकाः चन्दा तयेगु इच्छा याःपिं यक्व दु का। थन चन्दा तयेगु इच्छा याःगु यक्व दु। उकी मध्ये चाहिँ आः सानुमाया नं खः। थ्व विहारय् गु चैत्य दय्केत ग्वाहालि याइपिन्सं जिमित सम्पर्क तयादिसँ। थन चाहिँ आः लुम्बिनी विहारया लागि नं चन्दा काइपिं थन जितनारायण दाइ, वय्कःपिं, रत्न यलय् दाइपिं थन झायाच्वंगु दु। लुम्बिनीत बीपिं लुम्बिनी बियादिसँ, गनबालय् चैत्ययात बीपिन्सं जिमित सम्पर्क तयादिसँ। छकः फ्यतुनादिसँ का, दान काये सुरु ला। आः पुण्यानुमोदन छगू याये दत नि। झीसं थपाय्‌धंगु ज्या याये धुंकाः पुण्यानुमोदन बांलाक यायेमाः दु। पुण्यानुमोदन यायेगु बाता हये धुंकल ला आनन्द? क्वय् बाता। पुण्यानुमोदन यायेगु बाता। अन गुल्पा छ है बोले दा। अन। गुल्पा छ। आ, बिउ ला। आ, बिल ला, त चाहिँ बिउ ला। आ, बिउ है बोले, आ, बि। आ, उपासक उपासिकापिं कठिन दान सिधइन का, आपाः दिं मन्त। कन्हय् आनन्दकुटी विहारय् का, कंस चाहिँ संघाराम विहारय् का, झी नेपाःया दकलय् थकलिम भन्ते, अश्वघोष भन्ते च्वना बिज्याइगु विहारय् 13 गते का। 14 गते चाहिँ विश्वशान्ति विहारय् का। न्हाचः बाखं कना बिज्याःम्ह भन्ते विश्वशान्ति विहारय्। 15 गते निथाय्, 15 गते निथाय् दु का। छगू सुथय् चाहिँ मणिमण्डपय् विहारय् यलय् न्हिनय् मुनि विहारय् का। 16 गते नं निथाय् दु का, ख्वनाय् विहारय् व थसि विहारय्। 17 गते अन्तिम दिं का थ्व वर्षया कठिन दान। उकिं छिकपिं लालापिं गन गन वने टाइम दु अन नं झासँ ला। का हाकनं छकः, आ, थन, अझ कालकुल हालादी मते। अबे थन पाहांतय्त छकः चाहिँ आ धन्यवाद बीत्यना। अबे दानापति शीर्षां द्यनातःम्ह अबे आशीर्वाद। एवंमेव फर्स्ट सेक्रेटरी दिनेशा समरसिंह, अलुदिं आकु नोना महात्मी गीता, एवंमेव इरोसा उदयंगनी, नवमदकर्ण तोना, अबे दिनेका जयवर्धन। थौं तुइ वसः पुनातःम्ह दी खः। एमबीसी। न्ह्यःने, न्ह्यःने। अबे असिल बिद्रोह एवं रश्मिका छकः कठिन दान यानादीपिं बुद्धरत्न उमादेवी काय् व भौ। काय् चाहिँ डाक्टर अशोक, भौ चाहिँ सृजना, म्ह्याय् ज्वाइँ भूमिका अनुप तुलाधर, छय् इवान तुलाधर, बुद्धरत्नया किजापिं स्वम्ह, त्रिरत्न, आनन्द, माणिक, अनं लिपा नानी छोरी मैया सरिता। हाकनं छकः छिकपिं परिवारपिं सकसितं नं यक्व यक्व साधुवाद दु। 3-4 वर्ष न्ह्यः नं कठिन दान यायेगु इच्छा यानाच्वंगु थौं पूरा जुल। छिकपिनि मर्यावने धुंकूपिं मां चन्द्रमाया, बा कुलनारा, श्यामवीर मर्यावने धुंकूपिं नं फतय् बितय् जन्म लाभ जुइमा। छिकपिं सकसितं नं भिं जुइमा, जय जुइमा, कल्याण जुइमा धकाः सकसियां छकः साधुकार। अष्टपरिष्कार दान याःपिं करिब करिब अष्टपरिष्कार 90 जोडं हे मयाक दु का। आः नां लिस्ट दय्केमानि का, नां लिस्ट नापं तुं ध्यबा पुजा याकेमाः। आः चाहिँ भिक्षु महासंघयात ध्यबा पुजा याःबलय् सुनां सुनां अष्टपरिष्कार दान ब्यूगु खः, व लिस्ट दय्काः, थाय् दय्काः, थुलि अष्टपरिष्कार जम्मा जुल धकाः भिक्षु महासंघयात जिम्मा बीमाः। उकिं हाकनं छकः अष्टपरिष्कार दान ब्यूगु फल ला दया दुगु जुल। अय्नं चाहिँ गय् धाःसा विहार दय्केत नं ग्वाहालि जुइ थ्व ध्यबा। यक्वस्यां लिपा वयाः धाःगु थ्व अष्टपरिष्कार दान यायेमाल धकाः। तर चाहिँ अन क्यल अन धयाः चाहिँ अष्टपरिष्कार हला। अन बिया हःपति मगानाः हानं थन च्वंगु विहारय् च्वंगु नं दइगु। न्ह्यागुसां नं चाहिँ गय् धाःसा जितले फतले सकसितं नं दान बीकेमाः। उकिं छिकपिं सकसितं नं भिं जुइमा, जय जुइमा, कल्याण जुइमा। छिकपिनि परिवारपिन्त नं बांलायेमा। उलि जक मखु, मदयावःगु धुंकूपिं सकसितं नं वय्कःपिं नं फताहा झीथाय् जन्म लाभ जुइमा, थ्व दान ब्यूगु पुण्य प्रतापं धकाः सकसियां छकः साधु। न्ह्याबलें भन्तेपिं यक्व जाय्क झी हलय् दइगु, तर थौं चाहिँ मुख अष्टमी शनिबारय् लाः वःगु जुयाः थौं कठिन दानय् चाहिँ सुथय् स्वथाय् न्हिनय् छथाय्। उकिं चाहिँ झी भन्ते गुरुमांपिं कम जुल। भन्तेपिं गुरुमांपिं कम जुल धकाः कठिनया मू कम जुइ मखु, सीका तयादिसँ उपासक उपासिकापिं। कठिन चीवर दान बीबलय् मुख्य नं उपसम्पदा जुइ धुंकूपिं, सामनेरपिं मखु कि, उपसम्पदा जुइ धुंकूपिं भन्तेपिं न्याम्ह दयेमाःगु गन्तीमा न्याम्ह। न्याम्ह अप्वः न्ह्याक्व दखं। उकिं सम्पर्क यानादिसँ। गु लुम्बिनी विहारया लागि धकाः थन चन्दा कायेत झी जितनारायण दाइ, रत्न यलय् दाइ, थन चाहिँ नाति दाइपिं वय्कःपिं झायाच्वनाच्वंगु दु। अन लुम्बिनी विहारयात लुम्बिनी विहारय् चन्दा सम्पर्क, विहारय् चैत्यया लागि झीत सम्पर्क यानादिसँ। हाकनं छकः टाइम यक्व वने धुंकल ला। हाकनं छकः छिकपिं सकसितं नं लुमंका तयादिसँ, न्ह्याबलें मुख अष्टमी खुन्हु वन महाविहारय् चाहिँ कठिन दान जुइ। छिकपिन्त व्यक्तिगत रूपं मधाःसां नं छिकपिं सकलें झाये। आः भन्तेपिनिगु गुरुमांपिनिगु दान प्रदान सिधये धुंकाः गु चाहिँ भन्ते गुरुमांपिनिगु भोजन जुइ, भोजन सिधये धुंकाः उपासक उपासिकापिं सकसितं भोजन दु, भोजन यानाः जक लिहां झासँ, अथे झायादी म्वाः ला। सकसियां वर्षय् छकः वइगु खः थ्व कठिन दान, व नं लुमंकाः आः झीसं पुण्यानुमोदन याये। लुमंकादिसँ, थौं मां बाः दुसा गुलि खुसी जुइगु खइ। चन्द्रमाया, कुलनारा, श्यामवीर लगायत छिकपिं नं चाहिँ गुलिस्यां मां बाः सु मदयावने धुंकल, मदयावने धुंकूपिं सकलें फताहा झीथाय् जन्म लाभ जुइमा धकाः आः झीसं पुण्य त्वःताबी, पुण्यानुमोदन याये। अपिकरगतपिं अपवित्रमेमि मे गृहे सिल सय्‌मा देनातम श्रीपत्करल पिं देने। पिं दुन्नाइ पश्चे भाम दुरुन्त म्यानिवन्त दाने, दाने ज्ञानी भक्तेव निमि सलाम सल्लि देनवा। यहरि पिनिसु इत पश्चे कोटम मे कायम। इसा कायम दान भित्र कायम अत बुये को इवरै नि। का पुण्यानुमोदन। इदं वो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। इदं वो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। इदं वो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। एतावता च अम्हेहि सम्पदं पुञ्ञसम्पदं। अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एतावता च अम्हेहि सम्पदं पुञ्ञसम्पदं। सब्बे सत्ता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एतावता च अम्हेहि सम्पदं पुञ्ञसम्पदं। सब्बे भूता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। साधु, साधु। आः झी दान बीत उपासकपिन्सं व्यवस्था यायेमाल, छगू दुहां वयेगु, अनं तुं छगू पिहां वनेगु। झी गुरुमांपिं नं थुकी बिज्याहुँ। कासे सुरु यायेमाः धाःसा हथाय् चायाः नि पलख मिले यायेमाः, छिकपिन्त थाकुइ। झी लुखातय्‌सं सुनां दुहां वये मतिनि, दुकाये नं मतिनि, थन दुने च्वंपिं पिहां बिज्याये धुंकाः चाहिँ दुहां झासँ। दान अले पलखासि थन मिले यानाच्वनागु दु, छिकपिन्त थाकुइ वये जूगु कारणं यानाः दान बी मतिनि पलखासि। गुरुमांपिं थुकी थुकी बिज्याहुँ, उकी साइडय् बिज्याहुँ गुरुमांपिं। हिमाल मानन्धर गन दु छकः न्ह्यःने वयेमाल। मखु, अन खिचाय् नं बान मज्यू।